गया गांवां ने छोड़न। बाड़ा रे मायने कोई एक गाडो ही नोक्योड़ो नहीं, लेकिन कदी साल भर रे मायने एक दो बार आई जने बाड़ ने कड़ने करी, हड़क दकी नहीं। अब अने पूछो यार, थाने रहणो नहीं इरे मायने और हड़क रे माथे हजारां लोग चाले, तो थे इने बाड़ ने हड़क दकी नहीं क्यां करो? अपणे बेंत बीरो तो बदे, बेंत बीरो तो बदे। संत कियो रे जिन मारे काका बाबा गया, वो तो मारे खोटा, ऐसा बिणज मत कीजे जामें आवे तोटा। अरे वो व्यापार मत करो, इने छोड़न तो गया, वे कदी पाछा आन इन मायने हासिल नी मांगी। कदी मांगी कोई? हमें एक चीज बताओ, इतिहास रे मायने बताओ, कोई बडेरो आन आपों पाछी कोई मांग करी कईं के मने जमी चाहिए, मने ओ चाहिए? पण अब एक रिवाज आयो है, चौंतरो बणावण आलो। आयो कोनी आयो? थारे दकिने है कोनी, मारे दकिने तो करड़ो होयो मामलो। अटे ही है। 20-25 बरां पछे आवे याद। बा बोले, किने बोले? कणी तो बींदणे में, कणी बींदणी में, कणी बेटा में, कणी बेटी में। अरे बा केवे कईं है के तू मने चौंतरे में ले ले, नी तो थारो मैं यूं रो त्यूं कर देऊं। मने बुलावे लोग, के बाबजी मारे चौंतरे में लेवा जो थाने आवणो पड़ी। अरे तो थाने बा कईं केवे? के बा केवे थारे बस अगर मने नी लिया तो थारी मेथी झमक देऊं। मैं के मारो जीवतां ही थारी मेथी नी झमकीजे तो हमें गया पछे की नी झमकीजे, थे मौज करो भले। अगर बे झमकता जने तो जीवता जीवता ही झमकन जाता रहता। अन हमें बारों गया पछे थे काले माथे रा धारो कोनी रे गेला, क्यों हावी चौंतरे मारे कीड़ियां मारो, अन कटी बाबो अटे नेड़ो कोनी बैठो, क्यों हावी थे ओ दुख देखो। लेकिन क्यों कि भजन नहीं, स्मरण नहीं, साधन नहीं, पुरुषार्थ नहीं, सत्कर्म नहीं, फिर हमारे जीवन में यही तो होने वाला है। अरे भाई, इससे बचो, और इससे नहीं बचोगे तो फिर ये अपना ये जीवन सार्थक नहीं हो सकता है। इसलिए हमेशा देखो, डांगड़ी रात की सत्संग का बड़ा ही महत्व है। और डांगड़ी रात की सत्संग का महत्व क्यों है कि सबको जाना है, तो ये चेतना है। अपने व्यक्ति के भीतर में जब चेतना हो जाए तो उसको कहते हैं सत्संग, उनको कहते हैं संत महापुरुषों की दिव्य वाणी। तो आइए, आप और हम सभी लोग सत्संग का रसपान करते हैं और उस सत्संग से कम से कम नहीं तो कुछ न कुछ साहिब से कुछ न कुछ अपन लोग ऐसा सार लेवें जिससे अपने जीवन का कल्याण हो। बोलो स्वर्गवासी आत्मा की। हाँ, यूं करबो करो जो अपने तो थोड़ो घणो तो आगो वे। आए सो जाएंगे राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंधिया जाए जंजीर। आज काल दिन पांच में जंगल होसी वास, ऊपर ऊपर हल चले, ढोर चरेंगे घास। ये अवसर चेत्या नहीं रे पशु ज्यों पाली देह। राम नाम जाने बिना अंत पड़ी मुख खेह। राम नाम जाने बिना अंत पड़ी मुख खेह। रज्जब किसको रोविए, हंसिए कौन विचार। गया सो आवे नहीं, रया सो जावण हार। गया सो आवे नहीं, रया सो जावण हार। स्वर्गवासी आत्मा की।